तो अब हमरे मन आगे बढ़ब और जानब रामदाना कर बारे में, इकर खेती कर तैयारी खेत। चलो, अब हमरे मन आगे बढ़ब और जानब रामदाना कर खेती का लखे करल जाए। खेत कर तैयारी। खेत के 2-3 धाव जोइत के बेस नियर भुरभुरा और खर पतवार निस्काय के सफा कर देक चाही। खेत में ढेला मन नी रहक चाही। बुने कर बेस बेरा का है? रामदाना के अक्टूबर कर दोसर हफ्ता से नवंबर कर दोसर हफ्ता में बुन देक बेस रहेल। बुनेक में देरी होले उपज में कमी हो जाए। बिहिन के 1.5 सेंटीमीटर से 2.0 सेंटीमीटर ऐदका गहरा नी लगाए चाहिए। इकर उन्नत प्रभेद कौन कौन है? रामदाना कर उन्नत प्रभेद में GA 1, GA 3, BG 2, Suvarna प्रमुख है। GA 1 उन्नत प्रभेद लगिन बिहिन लगाए कर दूरी 45 से 15 सेंटीमीटर रहक चाहिए। इकर तैयार हो एक दिन 140 से 145 दिन रहेल और इकर से औसत उपज कितना भेटायल? 13 से 15 क्विंटल प्रति हेक्टर। अब आगे बिहिन कर दर। दर में बिहिन दर 1.5 से 2.0 किलोग्राम प्रति हेक्टर, 2.5 से 3.0 किलोग्राम प्रति हेक्टर होयल। इकरले उर्वरक कौन कौन है और ओकर प्रयोग का लखे करल जाए? रामदाना कर बेस उपज पाएकले यूरिया कर प्रयोग 132 किलोग्राम प्रति हेक्टर में करेक चाहिए। Single super phosphate कर प्रयोग 250 किलोग्राम प्रति हेक्टर में होयल बेस। रामदाना कर बेस उपज पाएक लगिन यूरिया कर प्रयोग 132 किलोग्राम प्रति हेक्टर में करेक चाहिए। Single super phosphate कर प्रयोग 150 किलोग्राम प्रति हेक्टर में होयल और muriate of potash कर प्रयोग 34 किलोग्राम प्रति हेक्टर में करेक चाहिए। इकर निकाई और गुड़ाई। इकर में दू धाव निकाई गुड़ाई करेक दरकार रहेल। पहिल निकाई गुड़ाई कर 20 से 25 दिन कर बादे पहिल निकाई गुड़ाई करल कर 20 से 25 दिनक बादे और दोसर धाव बुनेक कर 40 दिनक बादे करेक चाही। पहिल धाव कर निकाई बेरा ऐधका पौधा मन के छाँट के निस्काय देक चाही। आगे है कटनी, दौरी और उकर भंडारण। फसिल जखिन पियर हो जायल, सेहे खन काट लेक चाही। फसिल के काट के सफा भूई में या कि तिरपाल में सुखाए के बीजा के निस्काय देवे। बीजा कर नमी 10% कम हो जाए, तभे इकर भंडारण करे। बीजा कर नमी जखन 10% कम हो जाए, तखने इकर भंडारण कर लेवे। देखो भाई, ई तो भेलक धान्य फसिल कर अंतर्गत आयक वाला ई तीन गो फसिल, गहूम, जौ और रामदाना। अब हमरे मन देखब दलहनी फसिल कर अंतर्गत कौन कौन फसिल है, ओकर खेती का लखे करल जाए, खेत कर तैयारी, बिहिन दर, उन्नत प्रभेद, निकाय गुड़ाई, कटनी, दौरी, सब कुछ। चलो।